करही। दे प्याज ला मोला दे। भैया धान ना रे। प्याज खाओ, सेहत बनाओ। ले देखा, देखा, देखा। कैसे लगत तो? पानी पीहूँ मैं, हाँ, पानी प्यास लगत। पानी प्यास लगत, यहू ला, यहू पानी पीही दे। अउ संगवारी हो, मैं यार समोसा बर जात हूँ, खेत आहूँ त सब कोई ले आहे दिकर समोसा लाए बर, खाए नहीं है खाना उना त समोसा बर जाहूँ अभी ढेविन कुआं। गाड़ी में बैठा हूँ, गाड़ी ल चालू करत हूँ, गाड़ी ल चालू करके मैं जाहूँ ढेविन कुआं। त संगवारी हो, मैं चलात हूँ साइकिल ला, त थोड़ा देर रुकना है, ठीक है। समोसा दे दो 10 प्लेट, 10 प्लेट समोसा गरम है नहीं? तो चटनी भी बांध देबे। हैं? नहीं। झिल्ली में भर के नहीं देबे? दू ठन झिल्ली में भर के देबे साले। हाँ। तो संगवारी, मैं आज आ हूँ ढेविन कुआं, बताए तो मैं तुमन ला ढेविन कुआं में समोसा बर आ हूँ के समोसा बांधत हवे मोर बर। और ये दे मैं दुकान में हूँ ढेविन कुआं का, ये पूरा ढेविन कुआं। और ये ढेविन कुआं होटल, टीवी चलत हवे, ये मेर बैठे के दे। भैया बांध रहिस मोर समोसा ले। हो गए। प्याज वगैरह बांध देना। चटनी बांधत भाई। गरम है क्या? जर थोड़े नहीं, सीधे। ऐसे क्या? हाँ। अरे डब्बा ल धर के हम खा, टिफिन नहीं ला है, वो वाले डब्बा ला है, बिना हैंडल वाले। तो बिना हैंडल वाले लाए ना, ऐसे धरे वाले नहीं लाए, वो पड़ गए। नहीं, बहुत झन आए हैं, तो मन 10 बजे आए। हाँ, हमर समोसा बंधा गे हवे, अब समोसा लेगबो हमन यहाँ धर के। कहाँ है मोर गाड़ी? गाड़ी में भरत हूँ, झिल्ली उल्ली हवे। ये समोसा धरा के संगवारी हो, अब मैं जाहूँ घर, घर नहीं खेत। त अब जाहूँ मैं खेत, ले डरो मोर समोसा ला, ये ढेविन कुआं। अब ढेविन कुआं से निकलहूँ खेत, ठीक है। खेत निकले के बाद आप मन ला देखाहूँ। त मैं ह पहुँच गया हूँ समोसा लेके, अउ ये में खेत में, अउ ये दे मन लगात हे परहा, परहा लगात हे। मैं समोसा ल हेरत हूँ, दोनों हाथ में धर के लेगे हूँ। समोसा संग में दे हमला चटनी, ये दे समोसा चटनी। समोसा चटनी अउ ये मन लगात हवे परहा। चलाओ, ये दे अब यहू समोसा खाही नोनी ह, अउ यहू मन खाही, ये दात हे, आही ओमन ह लगात हवे। ये दे, ये नोनी खाही। समोसा गिरे के चालू हो गए, नहीं खात हूँ के गिर के। ले डरे हूँ संगवारी, ओमन आवत नहीं है। अब मैं का बताऊँ, मोला खाए के मन लगत हवे। ये देख ना, गिच गिच आता थे मुँह ले, ये कर दिस। ये समोसा माड़े है। ए दे मन समोसा खाए बर आगे हवे, जुटहा टाइप के। ए दे सबो कोई आत हे, ए दे। पूरा ए दे लरघा गे हे, तेल भांचा उठा के लात हे। ए दे उठा के लात हे जी। ये समोसा, ए दे कटोरी धर के, ए दे भी खड़े हे। रील देख। भिखमंगी जैसन दे दे समोसा खाही। निकाल नहीं। लाना फट्टी लान चाचा के। निकाल कढ़ी ले। लाना जल्दी। ए दे कढ़ी खाए बर हेल धोवत हे थारी ले। ए रे, अब ये निकालत हे, ए दे। ए हरे समोसा। बड़े मामा, अब ये हरे महिला मामा जो वीडियो बनात हवे, अउ छोटे मामा तो मोबाइल में गोठियात मामी से। छेरी चरात हवे, अउ धान ला खा दिस हवे। खात हवे। रे! अउ फट्टी भर के आत हवे। एकदम सुप सुप। रखो। देखो जब प्याज निकले भले। ए प्याज भले धर ले हवे रे। मोला ये देख, ए दिन खाबो, ये समोसा। ए दे, संगवारी हो, मोला प्याज भले दे दे हे मोर मामा हा। अब मैं जबरदस्ती निकालूं ये दू ठा समोसा ले। ए दे, मामी दे। मया वाला हरे मामी। तुमन तुंगात हो, समझे? अरे दादा रे। तुंगात रहो, देखा लक्षण नहीं के हम। हाँ, तेने तुंगा खाए बर। दे, इहाँ दे। तब एनी तुंगा खाए बर। मिर्चा दे। मिर्चा करही। इधर। दे प्याज ला मोला दे। ए दे। दे ना प्याज। भैया धान ना रे। हो गया, एकदम आधा कम कर दे। का हो गया रे? पानी दे तो। आए, मैं थोड़ी कबू। नहीं जान। समोसा खा थन, ते नहीं लाने त पप्पू दे रही से। ए दे भांचा खावत हवे। दे। एकदम जम से भूख लगा। अउ एहू खावत हवे। ले खा थन, ले रख, आत हूँ मैं शाम का। दे ना वो। ते अपन वो निकाल, दे। एक डन खाता नहीं। ए एक डन हो। ए लो। सोना भाई वाला देता हूँ। ए ले। प्याज ये तो कटोरी है। प्याज ला दे। तोर वीडियो बंद कर, पानी देने एक टाइम। मोल पानी मांगत। हाथ दिखात हे। ए दे, सबो कोई समोसा खावत हवे, अउ महूँ खाहूँ बाद में। ए दे। ए दे। ए दे, दे, दे। ए दे। प्याज खाओ, सेहत बनाओ। बनिहार मन हे। ढिमुक में मिलही आप मन ला, जरूर खाए जाहू। तो ये छोटे मामा हरे मोर है, चार प्लेट खा डरे। एक कढ़ी, कढ़ी। कढ़ी ये देख। कढ़ी को हम पानी तक ऐसे बहा देते हैं। मजाक है, बुरा मत मानो। ए दे पूरा समोसा ल खा ले हे, बैठे हवे मन ह, कमात धमात कुछ नहीं है। एक कनिक बचे परहा लगा के। मैं तो उत्तर से लगा के बता दूं। समोसा ल खाए के बाद में परहा लगाए बर तैयार हो गए हे मन ह, अउ एमन बैठे हवे, एहू मन पानी कांजी पीही अउ जाही। एमन सब पानी उनी पी के जाही परहा लगाए ले। ए भांचा पियत हे, ए भांचा पियत हवे। ज्यादा नहीं पीना दोस्तों, नशा चढ़ जाथे मोला। परहा लगाही। अउ ते ह कैसे लगत तोला? पानी पीहूँ मैं, हाँ, पानी प्यास लगत। पानी प्यास लगत, यहू ला, यहू पानी पीही दे। ये दे भांचा हे करत हे। ये पानी पीही। ये दांत के हो गए मामी? ए, पिया तो परहा लगे चालू। ए, यहू यही परहा लगा। हैं? जल्दी खान। आओ। तो ये परहा खनहूँ मैं हे। वहू जात परहा खने बर। ये दे, अब मैं एकर पछू पछू जात हूँ। मैं हाँ, ये दे एकर पछू पछू जात हूँ परहा खने बर। परहा लग गे, अब घर जात हवन। ये दे, सबो परहा लग गे। अब जाबो घर। चलो। त ये दे सब घर जात हवन अब, का करबो ना? कहाँ जात हस? हमर परहा लग गे, त अब घर जावत हवन। ये दे सड़क में हवं मैं ह। अउ का करबो, सब कोई यहाँ हाथ गोड़ धोवत हे। ओ मेर जाके तो दिखात हूँ आप मन ला वो जगह के नजारा, वो कैसे धोवत हे ला। हाँ। ये दे धोवत हे सब कोई मुँह कान। अब घर जाबो। हैं? तो का होता है? ये तो मुँह धोवत हे, ये तो मुँह लुकात हे। ये दिखा, दिखा, दिखा। ये दे। त बस इतने ही आज के। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।